संगवारी हो, हमर चैनल के पहला वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे हमर नया वीडियो में। संगवारी हो, आज हमन वो first vlog and second vlog डाले रहेन, तेकर कमेंट ला पढ़े बर जात हन। बहुत झन मन कमेंट करे रहिन, मस्त सुंदर सुंदर कमेंट करे रहिन, अपन मया दुलार बनाए रखिन। तेकर कमेंट मन ला पढ़े ल जात हन संगवारी हो। आप मन ध्यान से सुनू, देखू अउ ये वीडियो ला मया दुलार बना दू। समझ रहे हो? समझ रहे हो आप? तो फर्स्ट कमेंट हे संगवारी हो भूपेन साहू। भूपेन साहू काय कहाथे संगवारी हो, एक बार हमर गांव के डोंगरी अउ जुन्ना पानी के घला वीडियो बनाबे दामेश्वर भाई, कथे संगवारी हो। बिल्कुल भूपेन भैया, हमन कोशिश करबोन कि हमर घटुला गांव के डोंगरी के जुन्ना पानी के वीडियो बनाए के। वहाँ मस्त मस्त पेड़ पौधा अच्छा से, वहाँ हमेशा पानी रथे संगवारी हो। आप मन जाहू कभू ते देखे ला मिलही आप मन ला, हमेशा वहाँ हर मौसम में पानी रथे। वहाँ मस्त ठंडा पानी, गर्मी के दिन में भी मस्त ठंडा ठंडा पानी मिलथे संगवारी हो। डोंगरी के ऊपर से उतरथे संगवारी हो, वहाँ पर हमेशा वो एक ठो कुंड बने संगवारी हो, जैसे कुआं टाइप से, ओमे हमेशा बोलना चाहिए पानी रथे संगवारी हो, एकदम ठंडा ठंडा पानी रथे संगवारी हो। आप मन ला कभी मौका मिलही या जाए के, ते जा सकथो, घूम सकथो, देख सकथो। वहाँ पर अच्छा से बहुत सारा पेड़ भी है, केला पेड़ है, नींबू पेड़ है, एक हनुमान के मूर्ति भी है संगवारी हो, देख सकथो वहाँ पर जाके। सेकंड कमेंट है संगवारी हो लक्की एफएफ। लक्की एफएफ कहाथे संगवारी हो, hello bro. Hi bro, how are you? कैसे हो, कैसे हस? फर्स्ट व्लॉग के कमेंट इतना ही रही संगवारी हो। अब जाथन सेकंड व्लॉग, सेकंड वीडियो। हमर सेकंड वीडियो के फर्स्ट कमेंट है संगवारी हो, का लिखे है, चल पढ़। दीपक मरकाम। दीपक मरकाम का कथे संगवारी हो, देखू। बहुत बहुत सुग्घर छोटू। बहुत बहुत सुग्घर छोटू कथे संगवारी हो दीपक मरकाम, जे मोर संगवारी हरे, केशकाल के हरे ओहर। बहुत बहुत धन्यवाद ब्रो, आप मन ला। सेकंड कमेंट है संगवारी हो अर्जुन सिंह नेताम। अर्जुन सिंह नेताम का कथे संगवारी हो, लोग जहाँ पर रहते हैं उस जगह को वो घर कहते हैं। हम जिस घर में रहते हैं उसे प्यार का मंदिर कहते हैं। बहुत सुंदर है भाई, अपन घर हा अपनेच हरे, माँ बाबू हा जिहाँ हावे त पूरा संसार हावे। मस्त बनाए हस वीडियो ला। आप मन भी हमर सेकंड व्लॉग के वीडियो में जाके कमेंट ला पढ़ सकते हो संगवारी हो। अर्जुन सिंह नेताम बहुत अच्छा से कमेंट करे हैं। जहाँ लोग रहते हैं उस जगह को घर कहते हैं। हम जिस घर में रहते हैं उसे प्यार का मंदिर कहते हैं संगवारी हो। बहुत बहुत अच्छा सोच है संगवारी हो, अच्छा विचार रहे अर्जुन सिंह नेताम के। अपन घर हा अपनेच हरे, माँ बाबू हा जिहाँ हावे त पूरा संसार हावे। सही बात है संगवारी हो, जहाँ अपन माँ पापा है वहाँ मंदिर है, ओला मंदिर कथे, वहाँ देवता निवास करथे संगवारी हो। माँ पापा खुश है तो वहाँ। अउ अगला कमेंट है संगवारी हो मोहित नेताम, बढ़िया है दामू भाई कथे संगवारी हो। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद मोहित भैया। अगला कमेंट ते पढ़, पढ़। मिस्टर तुषार ठाकुर, बहुत बढ़िया वीडियो भाई कथे। चल बोल एकर बारे में। बोल ना। मिस्टर तुषार ठाकुर, बहुत बढ़िया वीडियो भाई कथे। बहुत बहुत धन्यवाद तुषार भाई, आप मन हमर वीडियो में मया दुलार बनाए रखे हो। अगला कमेंट है के मास्टर, मस्त कथे संगवारी हो। धन्यवाद के मास्टर भाई। अगला कमेंट है गोविंद सिन्हा के संगवारी हो, ये भी मस्त वीडियो कथे संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद गोविंद सिन्हा भाई। तो संगवारी हो, ये रहिस हमर first vlog and second vlog के कमेंट। आप मन भी अपन हमर वीडियो में कुछ कमेंट कर सकथो, अपन राय दे सकथो, हमर वीडियो कैसन है, हमन कैसन वीडियो बनाथन। अगर कहीं पर गलती होही तेला बताए के कोशिश करहू संगवारी हो। अगर मजा नहीं आही तहू ला बताहू, मजा नहीं आथे वीडियो में करके। हमन आप मन ला अच्छा से वीडियो प्रदान करे के कोशिश करबो संगवारी हो, आप मन ला अच्छा से वीडियो दिखाए के कोशिश करबोन। हमर एक छोटे से परिवार हे संगवारी हो, हमन तीन झन भाई बहन हन, एक माता हे, एक पिता हे। बस ये छोटे से परिवार हे संगवारी हो। आज के वीडियो बस इतना ही, तब तक मिलथन एक नए वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।